देखो जी, बिन माँ की बेटी सै, काम कुम का थोड़ा इसा है लखण, जिसा मन्नै आवै था वो सिखा दिया, जे इस पै किमे गलती हो जाए तो इसनै माफ कर दियो। हाथ जोड़न की जरूरत सै कोन्या जी, आपकी जिम्मेवारी खत्म होगी, म्हारी शुरू होगी। रही काम धंधे की बात, काम धंधा सिखा देंगे, माँ के पेट में कोई बाळक ना सीख्या करै। यो तो आपका बड़प्पन है जी, ना तो आज के जमाने में कौन इतनी बात बोलै सै कि हम सिखा देंगे काम, ना आवै तो गलती बतांदे आने की बार ना है। दूसरे घर तै बाळक आवै है ना, जब थोड़ा टाइम लिया करै, कोई दिक्कत कोनी। और फिर म्हारा कौन सा बोझ है काम का, सारे रळ मिल के कर ले हैं, किसे पर प्रेशर कोन्या। भाई, पहली बार मेरे तै इतने के दिन खातर या अलग होई है ना, थोड़ा मेरा भी काचा काचा मन हो रहा था, मालै चाल के मिल आऊँ, थोड़ी मन नै शांति मिल जाएगी, इस मारी आ गया था। कोई दिक्कत कोन्या जी, आपका जी करै ना, उस दिन तै मिलण आया करो, और कहोगे जब भेज भी देंगे। हाँ जी, बस निकल लिया मैं यहाँ तै, इब आ जाऊँ। हाँ, ठीक है जी। बाबू, आज तो रुक जाते। बेटा, मेरी मीटिंग है, वो भी काम जरूरी है। ठीक सै। ना जी, अपना काम संभालो, आड़े की चिंता कति मत करियो, ए ले बस, मैं तो न्यू कहूँ। आ जाओ वो। आपकी मेहरबानी है जी, या तो ठीक सै जी, राम हाँ, राम। राम राम। हाँ, छोड़ आ बेटा। जा रे, तू भी जा। लाग जाएगा तेरा भी जी धीरे धीरे। और क्यों इतनी दुखी होवै? ए, बाबू गया है ना, थोड़ा ज्यां तै मन उदास होए जा है, हैं? और नए नए घर में आवै ना, जब बाळक का भी ब्योर सा मन होए है। और माँ, मन्नै भी तो कितने दिन कितने दिन लाग गए थे? तू तो इब तै भी ना रंजी है रे। रंज ली इब तो मैं। अच्छा, रंज ली तो जा, दो कप चाय और बणा। ठीक सै, इब ल्याई, अदरक गेर के। अदरक गेर के। के 24 घंटे फोन में बड़ी रह सै? गया के बाबू? हाँ, गया बाबू तो छोड़ आया। और के करूँ, तो फोन ए है टाइम पास खातर। फोन क्यों है? घर के भी सैं, थोड़ी देर बोल लिया कर, बतलाया कर, उधर बैठा कर, हंसी खुशी रहा कर, पर ना, इसमें बड़ी रहेगी। हाँ, तो घर के थारे हैं, मेरे थोड़ी हैं। मैं किस गेली बोलूँ बतलाऊँ? मैं किसे नै अच्छी तरह जाणती ही ना। जाणने की कोशिश करेगी जिब्बे जाणे जांगे। और इसमें तेरे मेरे आली कौन सी बात सै? वह पाप के हैं और ये धर्म के। फालतू बकवास नहीं मेरे गेल, मेरे घरक्यां नै पाप के बोलण लाग रहा। अरे इसमें बकवास की के बात सै? सब दिन फोन में लागी रहे, कुकर टाइम पास होगा यार, क्यां नै जी लागेगा तेरा? तो मेरा फोन है, जब मेरा टाइम पास हो रहा है, मेरा लाग रहा है जी, क्यों खसिए करे बिना बात? अरे खसिए मैं कोनी करदा। और कौन करे? अरे थोड़ा अच्छा कोन लागे, समझाऊं सूं तन्ने, वो कड़िया में लिकड़न ना हो रही। तन्ने अच्छा कोन लागता ना, नू कह नै, तेरे बर्दाश्त कोन्या हो रही। घर में लुगाई आराम तै अपनी जिंदगी क्यूकर काट रही है? तू के चाहवै है? तेरे पैर धो के पीऊं, हैं? तेरे पति परमेश्वर मानूं मैं, तेरे मैले कपड़े धोऊं, जूठे बर्तन धोऊं, जब तो तू राजी। अरे इब तेरे कोन्या हो रही बर्दाश्त है, तो अपनी औकात के भीतर लुगाई ल्याता, क्यों करा मेरे गेली ब्याह? तेरे दिमाग में ये बेफालतू की बात चाली जा है के? अरे इसमें औकात की कौन सी बात है? ये तो संजोग होया करे। संजोग थे कोन्या, ये धोखाधड़ी में बनाए गए हैं। मेरा मुंह मत ना खुलवावे। और मेरी बात सुन ले, ना मन्नै तेरे घर का कोई पोछा बारी करण का शौक, ठीक, और ना मेरे पै होवे। मेरा जी करेगा उड़ै बैठूंगी, जी करेगा जब सोऊंगी, जी करेगा जब उठूंगी। किसे का ना पसंद आता हो ना, तो बस टाल कर दो बोलण की मेरे तै। ये बेफालतू की बात करण की कोई जरूरत ना है, ठीक सै? बहू का काम होया करे। मन्नै मत सिखावे। अरे क्यों ना सिखाऊं? आज मन्नै भूंडी लागै, तड़कै नै सबनै भूंडी लागण लाग जाएगी, तो ये हरकत करेगी तो। मेरा कोई फर्क कोना पड़ता, मैं तन्नै किसी लागू हूँ और तेरे परिवार नै किसी लागू हूँ। मेरा फर्क पड़ा है, मेरा मन के कहवै है और मन्नै के करणा है। तू ये पागल वाली बात ना करे, ठीक सै? हाथ जोड़ूं सूं मैं तेरे आगे, एक तो मंदी बोल ले, बाहर को सुणदा होगा तो। हाथ मैं जोड़ू हूँ, मन्नै बख्श दो तम सारा परिवार, ठीक? सुख शांति तै रह लेण दो, मैं तमनै कुछ नहीं कह रही हूँ। ये लक्षण तेरे घणे ठीक ना। तेरे ठीक सै? तेरे ठीक सै के? सुधर जा टेम तै। क्या था? तू सुधारेगा मन्नै? अपनी हद में रह, यो सुधारेगा। हाथ न साथ। सुणै है के? कितनी बार होगी मन्नै रुक्के मारदा नै, सुणदी कोन तन्नै? तेरे रुक्यां ना सुणूं, घर का काम करूं, नू बता दे। तो को बोलो, उसनै भी सुण्या करे। तो मैं तो सारा की सुणूं हूँ, सारा दिन गया, इतने महीने जाण लाग रहे हैं। नू बता, के पहरूंगा मैं? धोई क्या कोनी आया? ना धोई के रह गया। फिर और भतेरे लत्ते पड़े हैं तेरे धोरै, वह पहर ले, या जरूरी है? मन्नै तेरे तै कल पहले बताई थी, अक मैं पहर के जाऊँ, धोए दिए। नू खसिया क्यों ला रही मेरे गेला? खसिए मैं तेरी गेला नी, खसिए तो थारा सारा कुणबा मेरी गेला ला रहा है। सारा काम करते करते पांख फाट जा है मेरी। करके देख कदे इस घर का काम, तन्नै भी बेरा लागे। फिर तू के एकली है, तीन तीन हो रही है तो कर लिया रल मिल के। हाँ हाँ, तीन तीन हाँ, दिखण नै तो घर में सै 10 बांट दे तू न्यू। काम भी तो करती हो कोई सी। तेरी माँ है माँ, तन्नै बेरा पायां में दर्द रह है, नून तै नून बासण भी ना ठा के धरया जाता। अर वा बन्नो भीतर तै भी ना लिकड़ती, बेरा ना उसने के भेड्डे पाड़े जा हैं। बता के कह लूं मैं, पहला तो तेरी माँ के आगा आगा काम करया, अर मन्ने तो नू लागे है, इब इसके आगा आगा काम करना पड़ेगा। मेरी तो सारी जिंदगी गई धंधा फूकते फूकते। के बात है, काम कोन करदी? काम? रे बावला, पाणी का गिलास भी कोन पींदी खुद तै तो, वो भी मनमाना गुल्लू तै मंगा लेवे। फिर नू क्यूकर काम चलेगा भाई? चल रहा है इसका तो काम। अर देख ले माँ ने, जो उससे एक बार भी नू कहती हो अक तू बाहर आके काम कर लिया कर। अर मैं, मेरी बरिया में तो तीसरे दिन नू कह दी थी, ले बेटी, यो तेरा घर बार, तन्ने संभालना है। तीसरे दिन खाट पकड़ गई थी, सारा काम उस दिन तै मैं करण लाग रही हूँ, आगे आगे, आगे आगे। फिर तन्ने के घणी जरूरत सै, नू बता दे, नाट जाया कर, कोई जरूरत ना है। नाटे तै काम चल जागा? जब कोए बाहरली लुगाई आवे, देखे इतना भूंडा आंगण पड़्या, इतना भूंडा घर पड़्या, के देखेगी अर के सोचेगी वा? असल में तो गरीब घर की थी ना मैं, मेरी तो पार कोन बसाई इस घर में, मन्ने तो करणा पड़्या काम, अर मन्ने नू लागे आगे भी करणा ही पड़ेगा। मेरी ना तो कदे चाली अर ना चाले। गरीब तो उन खातर सै, मेरे खातर कोनी, ठीक सै? तू है मेरी लुगाई अर बराबरणी है वा, उन्ने काम करणा पड़ेगा। फिर उसने भी तो कोई समझावे ये बात, अक बराबरणी है। समझा राखी है, ठीक सै, मेरे काम में ध्यान दे लिया कर। इसने धर दियो एक बै, फिर या धोऊंगी, ल्या। धो दिए इसने, कदे फेर भूल जा, काल भी कही थी। ठीक सै। आग तो बुझ ले इसकी तो। माए। हाँ बेटा। के करण लाग तू? अरे पाणी ताता करूँ थी, नहाएंगी, काल भी संग ना थी। एक बात बता। हाँ, बूझ ले भाई। तन्ने ब्याह करया मेरा? हाँ। किमे झूठ झाट बोली थी के? ना भाई, मैं क्यों झूठ बोलूँ थी? अर झूठ बोलण की बात के है? झूठ ते रिश्ते थोड़ी ना चाल्या करें। बेरा ना माँ, या कौन सा है? 24 घंटे बेरा नी किसा दिमाग रही जा सै इसका। कुड़ाणी है, बोल के देख ले, खाण ना हो सै। भाई, बोलना तो सारे गेल्या न्यू है, पर हम तो न्यू सोचां अक इसका सुभाव ऐसा होगा। सुभाव कोनी, जाण मगरी हो रही सै। कुड़ाणी कह के देख ले, बोला धोखाधड़ी तै ब्याह करोड़ा था हमने, धोखाधड़ी तै ब्याह करोड़ा है। माई साहब बेरा नी के धोखाधड़ी कर दी, माँ तो माले बूझूंगा माँ पे। ना, इसी तो कोई बात कोना, धोखाधड़ी के होती, जो बात थी बस सबके स्यामी थी। अर फेर इसका बाबू आया था इब, ये बात थी तो तू बता दे, बूझ ले। के बता दूँ माँ उसते? वो खुद तो अपनी बेटी के चक्कर में आया था, दिखा उन्हें देख्या हूँ, संभाल्या हूँ, पर उसते ये बात बताऊँ, खामखा उसका मन उदास होगा। मेरा तो को मुँह पाट्या ना माँ। भाई, बात तो करनी ही पड़ेगी, पर कोई ना, दो चार दिन और देख ले बाट, जब ना समझेगी तो फिर बैठा के समझाऊंगी, और तो के चारा है। के दो चार दिन बाट देखनी है माँ, जब बात करनी है तो कर करा के ना हो नहीं कोड़ने। मैं भी न्यू सोचूं हूँ, पर कोई बात ना भाई, न्यू कह्या करें, नया नया बालक घर में आवे ना, थोड़ा टाइम देना चाहिए। अगली म्हारे माहौल ने देखेगी, के बेरा सुधर जा। तो फिर दे दिया टाइम, एक महीना हो गया, आज की बात ना है ये। चल ठीक सै, मैं करूँगी बात, बस। कर लिए माँ, मैं तो कहूँ कोनी, ठीक है, मेरे कहंदी तो माँ पड़े सै। हाँ, तू कहोगा तो लड़ाई भी माचेगी। हाँ, तड़के नै मान लिया अमित सै, भाभी सै, उन्हें भी भूंडी लगण लग जाएगी, काम कुम भी ना कर सारा दिन काम का लागी रह है, भाभी की तो बूझे ही मतना। फिर? ले एक बाल्टी ल्याके दिए, ले पाणी घाल ले जाए, एक बार तेरा भला करे, धर दिए एक बार बाथरूम में रे। ठीक। काजल। हाँ माँ। ले बासण धरिए बेटी नू। आए माँ, यो गोबर तो घणा ए सूख गया। इसमें दो चार बाल्टी पाणी की गिरवाऊँ बेटी। ये गोसे उथलांगे आज, और फिर दो चार बाल्टी पाणी की ल्याके गेर दिए, मैं गैल गैल पाथ दूंगी। ठीक सै, मैं नू कहूँ थी। हाँ। थारे बेटे ने ना काल फेर वार होगी ड्यूटी पे। अच्छा है। नरी वारी पहुंचा, और फिर वो ऑफिसर है ना, डांट मारण लाग जा है। बेबे, छोरे की के गलती है? बखत तो बेचारा भतेरा उठे है, भाज लूज के तैयार हुआ है, यो जाडे का टेम। और बस कोई म्हारे बाप की थोड़ी ना चाले है, अपनी मर्जी ते चाले है। प्राइवेट बसां का कोई धंधा है? या ए बात तो मैं कहूँ हूँ माँ, पर वो आगले तो कोनी समझते इस बात ने। उनके भुलेखे में तो 9 बजे टिप ऑफिस में पहुँच लेना चाहिए। 9 बज के 1 मिनट भी होगी ना, तो भी हाफ डे ला दे हैं। जाती है मैं कहूँ हूँ, एक साधन सा लिकड़वा लेते ना, तो इनने भी आसान होता और अपने घर में भी काम आता। सौ आने जाने पड़े हैं, पड़ोसियां की कद ताईं मांग के ल्यावांगे। सोचूं तो मैं भी न्यू हूँ। इब कने सोची थी कोई साधन लेण की, मखा एक बाइकड़ी सी उलझा दूंगी। इब कने इसने खेती नै इसी तिसी कर दी। राम जी इतना बरस गया, सारी माटी में मिलगी। मुश्किल तै खाद बीज के पूरे हुए हैं। जब दो पैसे बच जाए ना, तो इब कने एक छोटी ही बाइक ले दें। हाँ माँ, पर देखी जा तो नू देख ने, लांग धांग हो के ने इब तो नौकरी लागी थी वहाँ, और प्राइवेट नौकरी सै, 2 महीने सारे हुए हैं, पक्का भी ना होया है। तो चल कोई ना, चिंता ना करे, करूंगी किते जुगाड़, छोरे ने बाइक ते देवाऊंगी। जुगाड़ के करना है? इब बहू के घर तै आया था वो चेक, इसके बाबू ने दिया था। दिया तो नुए था ना अक भाई मेरा देवर कोई ना कोई साधन कढवा लेगा, नी किते काम में ला लेगा। या बात भी ठीक है, पर वो चेक तो है ना, मन्ने टूमा की गेल्या इसते ए दे दिया, मखा ले बिटिया अलमारी में धर लिए। तो माँ उल्टे ले ले, हम थोड़ी यूज करांगे इसने, देवर भी बाहर आवे। ए, न्यू तो घर में वाए बात सै, विकल होया पाछे सारयां का काम आवैगा। फिर बता, उसकी बन्नो ने फालतू सुख होगा, दूसरे दिन पार्लर में जावे है, भी ठा ले जाएगा, ठा ले आवैगा। चल ठीक सै, आज इस बारे में बात करूंगी मैं। चल। Our new करिए, हाँ। इब दो बाल्टी पाणी की है ना, तू ले आइए, मैं दराती ले आऊंगी। इन्हें गैल गैल घास ने भी काट देंगे बेटी। और माँ? ये तो साफ करया तो साफ हो, देख कदे उलझ जा तार सै। ना, अर उरे है ना, हाँ। कीड़े कांटे का भी खतरा रहे है, देख के आया कर थोड़ी। और के, यो तो मजबूत तो अंधेरे में ना आंती आड़े। कित्ते उधर दे हैं सामान ने, जगह भी कोन्या। पड़ गया इसका नाकू। हाँ बेटी, तू मना क्या तो लेके बैठी है? गिणूं हूँ, पड़ी थी अलमारी में, इनके बॉक्स के थे, नू नहीं बेरा, हैं, किन इनकी रैपिंग है, कुछ नहीं बेरा, इसमें घाल के गेर राखी, इतनी भुंडी डालते हैं। ए बेटी, ब्याह का माहौल था अर सारी बड्डे बेड़ा ब्याह में धरी थी। मखा के बेरा कौन ठा ले जाएगा, ठावैगा कोई अर नाम किसे का होगा। मन्ने तो डब्ब्यां में तै काढ़ काढ़ के ना अर सारी इसे उसमें घाल के ना अर तेरी अलमारी में धर दी थी। ये ज्यां तै उलझ पुलझ हो रही है। पर तू न्यू बता, भीतर देख ले, अड़ै गाल का सुई अच्छा ना लगता ना। तमने तो बेरा नी के क्या अच्छा कोन लागता है, बिल में बड़ी रहूं के? अर के का भीतर देख लेती, भीतर माणस भी ना दिखता। टूम की दिखे थी, लाइट रहे तो रह करा, हैं? एक जनरेटर रखवाण की तो थारी औकात है कोनी, इन्वर्टर रखवा ले, हैं? सोलर प्लेटें लगवा ले, पर ना, अड़ै तो चोर उचक्के बस मन्ने इसा लागे, ब्याह में के, वो भी माहौल ऐसा ही तो। ए, वो लगवावांगे इब कने, इसने तनख्वाह मिल जाएगी ना, जो लगवा लेंगे इन्वर्टर। किसने मिलेगी तनख्वाह? अमित ने। हाँ, बड़े लाख रुपये मिलेंगे, 15,000 तिलड़ी पर नौकरी लाग ना रहा है। 22 ले है। ओ, मैं तो घर का खर्चा, इसका तेल पानी का नहीं लिकड़ेगा, 22 के 22 तेरे हाथ में धर देगा लिया के। तेल पानी का तो जब लिकड़ेगा ना, जब तेल घालण का सामान होगा। तो भाड़ा तो लागता होगा। अच्छा, मन्ने को थी, अक वो तेरे बाबू ने चेक नहीं दिया था, वो चेक दे दे। मन्ने को थी छोटी मोटी बाइक कढ़वा लिया है। क्या तै? थारे घर में चून की बोरी मेरा बाप गेरेगा इबे? इतना भी ब्योंत ना है। अब बहू लेण की औकात क्यूकर होगी तेरी, एक बाइक लेण की कोन्या। तेरे बाबू ने कही थी कि मैं विकल अपनी बेटी खातर दिए थे मेरे बाबू ने। अक बेटी उड़ै तन्ने किमे जरूरत पड़े तो तू अपना काम ले लिए। शगुन था वो, नू ना था थारे शौक पूरे करूंगी उस समय। अपना कमाओ और शौक पूरे करो। नू धोखाधड़ी तै बहू ले किमे ना मिले। धोखाधड़ी के होगी? तू बात गेला छोरे ने भी याए बात कहे है, अक मैं धोखाधड़ी तै ब्याह ली, मेरा न्यू कर दिया, वो कर दिया। धोखाधड़ी ना करी हमने, साफ साफ बात करी थी। कति गरीब सां, थारा जी करता हो तो बेटी दे दो। तेरे बाबू ने भी कति जमा खुले दिल तै न्यू कही थी, मेरा छोरा पसंद है। हैं? अर थारे मूस्यां तै के राजी थे ना बेटी, जब तन्ने फेरे लिए थे। धोखाधड़ी तै कोई फेरे कोन्या लेवे। मेरे बाबू ने पागल बना गए थे तम, मन्ने बनाने की कोशिश मत ना करो। भगवान जाने कुणसी तो घुट्टी प्याई थी जो इस टोटे का टापर में अपनी बेटी दे दी, वो भी इकलौती बेटी। सच्ची बता, काला जादू जाने सै के तू, हैं? जो बाप बुला लिया मेरा तमने। तेरा बाबू दूध पीता बालक ना है, समझदार आदमी है, समझ गई? समझदार होता ने, था मेरा बाबू समझदार, तमने छोड़ा कोन्या। थारे घर में अपनी इकलौती बेटी वो कदे ना देंदा। थारा तो सही हो गया ना, तेरे दोनों छोरां ने जिंदगी भर कमा के लाना पड़ेगा। नू सोचो थे, इसका हड़प लेंगे सब किमे, पर वो सब किमे मेरा है, मेरे बाबू के पाछे, थारा कुछ नहीं है उसमें। इतनी माड़ी नीत ना बेटी। ओए, इब तो चेक मांगण लाग रही थी, बाइक कढ़वाऊंगी, तेरे बाबू ने दिया वो चेक दे दे, इब इसकी नीत साबित होगी। ए, तेरी का, तू तो पापा मुंह मुकरा है। तो मैं न्यू कहूँ, इब तू किसकी है? तू म्हारी ए तो है। मैं तो कोना तेरी। फिर या बात अपने बाबू ने कह देना। आपे कह दूंगी मैं, तू ना सिखाओ मन्ने। मैं नहीं लागती थारी किमे, ना तम मेरे लागते। सुने, बहुआं का शोभा ना दिया करे इस तरियां बोलना, समझ गई? इब तन्ने रहना आड़े है। मेरी सासू बनन की औकात कोना थारी इब। ठीक सै, अपना दायरा में रो, कुर्त्या में रो। फुट्टी कौड़ी ना दूं, अपनी दौलत में तै फुट्टी कौड़ी ना देण दूं अपने बाप ने, चाहे ऊंचे कूदो चाहे नीचे कूदो। तो इतने अमीर बाप की औलाद है तू, तेरी तो नीत घणी ए माड़ी है। क्यों माड़ी है? मेहनत का मेरा बाप का, तेरे बरगा खातर कोन्या। अक बेटे का कोई ऐसा बड़ा आदमी देख के फंसा कर छोरी ब्याह ल्याओ। क्यां में फंसा लिया शालू? वो तो तू जाणे, वो तो तू जाणे, वरना ओड़ घर का आदमी इस घर में अपनी बेटी दे कोन्या। किमे तो तन्ने करया है दाल में काला। हाँ, मन्ने तो करा, के कर दिया? तन्ने करया है। इसा जाणू है, तो इब तो पहला तेरा जाब्ता है ना बांध दियूं है। जाब्ता बांध देगी। फिर? मैं उन बहुआं में तै ना हूँ, गैस में जला देगी। तू बहू बणी है कद हमारी? बननी भी कोनी मन्ने। बणी कद है? छोरे ने तू ढंग तै बोलती ना, मन्ने तू ढंग तै बोलती। भिखारी हो, भिखारी। भिखारी, हाँ। अपना गुजारा बढ़िया कर रहे थे जब, तेरे आण तै पहले भी। अपणे बरगी ल्यावां फिर कोए। ओड़ आदमी ने ना तम लुट्टो, अरे चेक दे दियो इनने, किल्ले नाम करवा दूं अपने, वा कोठी करवा दूं नाम थारे। चेक तो क्यों है, ये बाइक ल्याऊंगा तड़कै, मन्ने बेच के गाड़ी ल्याओगे। खड़्या हो ले, एक जोटा हाथ नाड़ बैठा ने। संभाल आऊंगा भाई, ये कर दे डोली पूरी, गली चाल पड़ी है। अच्छा, गली चालूं फिर तेरे। हाँ, वो आएगी भाभी। के आ गया? रोटी। यो तेरा कोए टाइम है रोटी लेने का? शर्म तो कोनी आंदी होगी? शर्म तो तन्ने ना आती, नू सराणा तो दूर गया, अगले रोटी ले आई बाग आली। अच्छा, तेरा सरा भी दी, 2 बज रहे, रोटी का टाइम है वो। तो फिर ठाली बैठी हूँ मैं, घर का काम भी तो करूँ हूँ सारा। के सारा गांव का टिक्कड़ पाथणे थे? तीन तीन जणी हो थारे पर, घर का काम कोनी होंदा? बात सुन ले श्याणा, ईब हो जाएगी लड़ाई। बात बात पर नू ना कह्या कर तीन जणी, तीन जणी। पूछ के देख उनतै, खाट में तै भी हलती हो तै। सारा काम मैं करूँ हूँ, कित की तीन जणी? यो अपनी बन्नो ने समझा नहीं सकता। मैं के करूं भाभी, तू बता दे ना, तमने तो कह दी मेरे ती, मैं किस तै कह दूं? क्यां तै? इब तेरी लुगाई पे भी कोन चालती के तेरी दाब? क्यां ही दाब भाभी, उस तै कुढ़ाणी कह के देख ले, सर में बुटका भरणा ना होई रह सै। तो फिर तू समझाओगा जब ए तो समझेगी, हम तो हैं कोन थारे बीच में बोलण आली। अरे मन्ने तो बतेरी समझा के देख ली भाभी, कोना मानदी वा। ठीक है, मन्ने तो माँ तै भी कही थी, माँ तू कह दे, पर ना, माँ ने भी को जिक्रा करया है ना उसका घर। देवर, बात इसी है, जब मन्ने या माँ में तै किसे ने किमे कह दी ना, काल नै वा पां ठा जाएगी। अर ठाते पहला तू ए नू कहेगा अक मेरा उजाड़ दिया भाभी ने। मैं तो किम्मे कोनी कहूँ भाभी, जब तम उसने सुधार दियो तो पाँ धो धो पीऊँ थारे। तो भाई नू बात बिगाड़े काम कोन चले, जब थारे बड़ में बात नहीं आंदी तो उसका बाबू ने बुला ल्यो। सही कह है देवर, जे हम तो घणी कहवांगे ना तो नू सोचेगी अक बड्डे हैं, छोटे का घर बार बसता कोनी देख सकते। इब तम सारे जने मेरे तै कहण लाग रहे, तमने तो कह दी बोले उसका बाबू ने बुला, मैं कहंदा सुथरा लगूंगा भाभी? के तो माँ कहो है, माँ बुलाओ जी तो नू हो, हाँ भाई, उसका भी नू हो, मैं तो फिर भी बालक के बाजूंगा। कोई बात ना, मैं कहूंगा माँ ने, ठीक सै समझा दूंगा। हाँ। रोटी घाल दे ने। समझा दियो। ये भूखी आज तो। समझाए तान बाजेगी, जिंदगी काटणी है, नू थोड़ी है कि एक दो साल की बात सै। और भाई देख, म्हारे मामले के चक्कर में तम क्यों धणी बेरा पसरी में घुळ्या करो। देख, रायता बना के ल्या रही हूँ। ठीक सै घाल दे, एक चक्की में हुई तो। तन्ने बेरा आज के बणी? अमित और भाभी, के तुम्हें इतनी भूंडी ढाल कही है मेरे तै? किस बाबत? उस बाबत अक तू समझा ना सकदा, ये सै अर वो सै, बता, मैं बीच में फंसा दिया था हम सारे जने ने। तन्ने बेरा एक बात का? के? तम खेत में जा रहे थे। हैं? अर तेरी बहू टूमां ने लेकर गेट धोरे बैठी थी। मखा ये टूम लेकर आड़े क्यां तै बैठी है? बोले, मेरे तो फोड़ दिए मेरे बाबू ने। उसने न्यू ना देख्या अक किसा घर है, इस घर में लाइट भी कोन्या, माणस ने माणस नहीं दिखता। तू न्यू बता दे भाई, या ये बात कहवै क्यों है? पर एक बात मेरे समझ में आई है, अक या झूठ तो कोनी बोलती, कहवै तो सही है। तू न्यू देख ना, इतने रईस बाप की औलाद, अर जिसमें एक छोरी, छोरा भी कोन्या अगले के, अर म्हारे घर में उसने अपनी बेटी क्यों दी है? कोई ना कोई तो रीजन होएगा भाई। ये तो ये बात इब सोचा, तू पहले कड़े जा रही थी? अरे पहले तो मन्ने न्यू सोची, अक मेरे बेटे के भाग घणे ठाडे हैं, जो इतने बड्डे घर का रिश्ता आ रहा है, और फिर इसी इसी बात कौन सोचा करे इसी खुशी के मौके पर? जै ये अच्छे भाग सै ना माँ, तो मैं तो भगवान आगे हाथ जोड़ूं, इसे भाग किसे के ना लिखियो। भाई, किस्मत का तो के बेरा पट्टा है, पर तू एक काम कर, तू इसके बाप तै बूझ, न्यू कह, म्हारे घरां तन्ने अपनी बेटी क्यों दी? बस एक यो ही सवाल कर दिए। मन्ने भी लागे सै ढंग, आखिरी में या चीज कहनी पड़ेगी। करूँगा फोन, बूझूंगा क्यां खातर करे यो काम। ओ बावले बेटा, फोन कोन्या करणा, जाके बूझ ले आमी शामी बैठ के। तू तो आड़े तै फोन करेगा अर या तेरे पाछे तै फोन करेगी। अर बताऊं, कोई भी किसा ए बाप हो, हमेशा अपनी बेटी की मेर में बोल्या करे, चाहे बेटी ए की गलती क्यों ना हो, तू फिर भी फंस के खड़ा हो जाएगा। जब ये बात उसके मुंह पे कह देगा ना, तो न्यारी बात सै। ठीक सै, तो मैं जा आऊंगा, बाकी तू इन्हें समझाइए, अमित ने भी, मेरे तै नहीं कहूँ, मेरी गलती ना है, उन्हें मेरी ही गलती दिखे सै। तेरी गलती कोन्या, वे भी दुखी होण ते कह हैं। हाँ, तू एक बात बतावा ना, इब तेरी भाभी है, अरे तड़के 4 बजे उठे या लुगाई, सांझ नै पड़्या जा है, इसका काम काबू में नहीं आंता। बेचारी मेरे ते भी कहवै है, अक तू मत न्या करे। फिर एकला आदमी कितना कर लेगा? वो तो घणे अच्छे सै, पर इसका के करा रे, या तो कोनी किसे कर्म की। ये माटी गेल्या खेलणा छोड़ दे अर जा या एक बार नहा धो कै नै। ठीक। जा। बेरा ना क्यूकर पार उतरेगी बात, मेरे तो आप कुछ समझ में ना आ रहा। ये आज आदमी बैठा होता ना तो ये जोबड़ में पा देणे ना थे, आप सुलट ले सब क्या है ना। थारी माँ का फोन आया था, अक जे किते बाहर नै काम पर जा रहे हो तो जल्दी घर नै आ जियो, अर्जेंट काम सै। के काम हो गया इसा? काम तो जरूरी था बाबू, जिद्दे मैं आड़ै आया हूँ। जरूरी काम की बात, किमे पैसे धेले की जरूरत सै, और किमे बात हो तो वा बताओ। ना ना बाबू, इसी किमे बात कोनी। अर नू के म्हारे धरती में हाथ टिक रहे हैं, जो मैं रपिये मांगण आऊंगा थारे तै, बस थोड़ी शिकायत थी थारे तै। शिकायत सै? के बात, मेरे पे कोई गलती होगी? अक मेरी बेटी पे कोई गलती होगी? या ही बात तो म्हारै कोनी समझ में आ री बाबू, गलती थारे पे होई सै अक थारी बेटी पे। इब सालू सै, किसे टाइम बोल के देख लो, 24 घंटे स्यामी बोलैगी। माँ बोलै है, माँ के स्यामी बोलैगी, भाभी बोलै है, भाभी के स्यामी बोलैगी। अर ऊपर तो उलाहणे नू दे ही जा है, अक धोखाधड़ी तै ब्याह करया था हमने, धोखाधड़ी तै ब्याह करया। इसी के धोखाधड़ी कर दी हमने? स्यामी बोलै है, सारयां के उल्टे जवाब दे है, धोखाधड़ी, इसी तो किमे बात कोन्या। जै या बात थी तो मेरे तै बता दियो पहले। इसी बात, मेरी माँ नू बोली, फोन पे तो होया ना करै, जाके आइयो, जिद्दे मैं आड़ै आया था। अर वा तो नू और कह सै, बोले, तमने मेरे बाबू तै किमे खुआया पियाया है, जिद्दे मेरे बाबू ने इसे घर में ब्याह करया, नी म्हारै क्यां की कमी है, म्हारै सारे ठाट बाट रहे। अर किते न किते म्हारे मन में भी या ही बात आगी बाबू, अक सही है, थारी इकलौती छोरी है, थारै किसे चीज की कमी कोनी, म्हारै के सै, खेत क्यारे तो सै, माटी माटी होए रहा, फिर तमने मेरे गेली ब्याह करणा क्यों जरूरी समझ्या? बेटा, मैं कोई बालक कोनी, मन्नै जमाना देख्या है, या दुनिया देखी है घूम के, इंसानां नै परखूं हूँ, यो आदमी किसा है, या लुगाई किसी है, यो बालक किसा है। चालता आदमी की एडी देख के नू बता दूं कि यो किस मिजान का आदमी है। तो म्हारे में इसा के दिख्या बाबू तमने जो ब्याह कर दिया? मैं तो इस बात का जवाब लेण आया हूँ बस। अच्छा, या बात सै ना, तो इब तो मैं भी काम आधा में छोड़ के आ रहा था, मन्नै 2-3 दिन लागेंगे उस काम में। ठीक है, थारे इस सवाल का जवाब भी दूंगा, और मेरी छोरी नै ओड़ बात करी सै, उसकी बात का भी जवाब दूंगा उसतै। सारयां नै इकट्ठे करके उठै बता दूंगा कि मन्नै थारे में के खासियत देखी और क्यों मन्नै रिश्ता करया था। ठीक सै बाबू। ठीक सै, इब अपणा आराम तै रहो, चा पाणी पियो, रोटी टुक्का खाओ, रेस्ट करो आराम तै, अर तड़कै चले जियो। ना ना, मन्नै किमे काम धाम सै, जाणा तो आज ए पड़ेगा। बाकी तम कहो हो तो ठीक सै, बड्डे स्याणे हो, बुरा तो सोचो ही कोनी म्हारे बारे में। ना ना, चिंता मत ना करो, मैं सारा उठा के सारयां तै बता दूंगा जो बात थी वा। ठीक है? ठीक सै। और छोरी नै भी दाऊं सुथरी ढाल समझा आऊंगा, वा आज पाछै बोलै ए ना। बस बाबू, मैं तो या ही चाहूँ, म्हारे घर में सुख शांति बणी रहो बस। हाथ मत जोड़ो, हाथ तो हमने जोड़ने चाहिए, थारा तो बड़ा नाता है, ये सारी चीज हमने करनी चाहिए। बाकी चिंता मत ना करो, दाऊं सुथरी ढाले घर बसेगा। आए बेबे शालू। हाँ। वा जो नौकरानी अपन ला राखी थी, वा किमे काम धाम तो करती ए कोन्या। उन्नै खामखाई सैलरी द्यां हां, भेज द्यां तो। दिमाग खराब हो लिया के? नौकर अर थारे घर में? बढ़िया मजाक करे तू भी। मजाक मैं तेरी गेला नी जीजी, मजाक तो भगवान ने मेरी गेला कर दिया। बिना सैलरी के नौकरानी जो ठा दी थमने। फिर यो भीख मांगण का कौन सा तरीका है? तू काम ज्यादा करे के घर के, तन्नै सैलरी चाहिए? अपनी सासू पै मांग, मन्नै क्यों कहै है? फिर तन्नै के गाडण खातर ल्या रे हां, तू कर ले काम। अक तेरे बाप ने चार पांच नौकर भेज दिए इस घर में। मेरे बाप का नाम मत ना ले, तेरी औकात कोन्या उसका नाम लेण की भी। मेरी औकात तो इसी भी कोन्या अक तन्नै अपणे स्यामी देख लियो, क्यों खड़ी है? मन्नै के ताली पीट पीट के बुलाई थी? ले तम ए थे, टाल कर देते, मैं काम ना करूँ नू। अपणे तै को ब्याली ल्यारी ना तन्नै मैं, जाण आली होती तो इब लग जा लेंदी। तो अपणे धणी कै टक्कर मारने के, मन्नै पैसे ल्या के दे, मन्नै पैसे चाहिए काम के। तो बरोबर नी है, जै घर में रहेगी तो काम तो स्याणी करणा पड़ेगा। कोन्या करती, करवा लियो दिखा, चाहे सारा कुणबा तणे ला लियो। तू तो आगै नै होकै काम करेगी। और तू करवाओगी? हाँ, मैं करवाऊंगी। हाँ, सोच बढ़िया है, पर पूरी ना होवे तेरी। ठीक सै फिर, सपने तेरे भी पूरे कोन्या होण दूं। आगे मैं भी काम का हाथ ना लाऊं। मेरे भामें बेशक ना करे, भूखी मरेगी मेरी रीस में तो तू। मन्ने क्यां नै भूखा मरना है, दो रोटी पो के ना खा के ना फट सोऊंगी। मैं रोटी कित तै आऊं भीगी बिना काम करे, कित तै लेगी मेरी प्यारी? के बात है, ऐसी तेरे धोरे कित तै आया करती, वा रोटी कमाया मैं करती, जब तू खाया करती, देख ले। मेरे बाप ने ढूंढ भर रखा है यो। ओहो, ढूंढ दिखता तो कोनी बड्डा होया। आंख बाहर आऊंगी, देखोगे उस दिन। आ ली म्हारी तो आंख बाहर, तू भी देखेगी अर मैं भी देखेंगी, तू भी आड़े अर मैं भी आड़े हूँ। पिछला घर नंगड़, आगले उसतै महा नंगड़, या बड़ी बड़ी बात मारे। डूब मर, शर्म आती हो तो किते। म्हारा तो घर बेशक कितना ए नंगड़ हो, दिल इतना अमीर था, तन्ने टूक पो पो के खवाया करती। खाओ मांग के, नू ना मिले। जब ती तू ना आया करती, जब म्हारे घर में रोटी ए कोन्या थी। ए, सूट तो मेरे ब्याह में सिमवाए हैं तन्ने, तन्ने पहले ओढ़न पहरण का बेरा था? सिमवा तो लिया, अपना हुलिया देख ले ना एक बे, छापे के सूटां में तो घट्टे लिकड़न नै हो रे। मेरे ये सूट थारे घर की औकात दिखावे हैं, और तम के सोचो हो, हैं? अक या बना ठनेगी, इसकी उतरन तन्ने भी मिल जाएंगी। बहम सै, एक फूटी कौड़ी अपने बाप की इस घर में ना दूंगा, मेरी है। अच्छा, दाणे तो हम आज लग थारे घर के खावां हां, और तेरे बाप की औकात इतनी भी कोन्या तन्ने सूट ढंग के पहरा दे। मैं कहूँ अपनी हद में रह, भतेरी होगी है तेरी, ना उससे बटोड़न चलो दूंगी। बात सुन ले, साची बोलण तै सबकै आंख में आंगली लाग्या करे। नौकर राख ले ना, क्यों मेरे पैरां में पड़न हो रही है काम खातर? मैं तो हूँ, मैं तो गरीब, पहला भी गरीब थी, इब भी गरीब हूँ, तू राख ले ना उस बात ने। मानन लाग रही है, तू राख ले नौकर। चाली चाहिए तो बेरा ने के है? हाँ। नुए बलेगी, नुए। बल ली, करवा ले ना काम। कुर्सी पे बैठा ले अपनी बुआ ने। या बैठी। हाँ, एक दिन नुई हो जाएगी पूरी। आ जा, नू कह देण तै चुप रहेगा, चुप रहे पार ना पड़े इस घर में। माँ, माँ। हाँ। हाँ, तू सोती रहिए अर वा महारानी बैठी रहेगी। थारे दिन आ रहे हैं, म्हारे तो कमाण के दिन सैं जणू। हाय, दो घड़ी पड़ी थी, के जुल्म हो गए? क्यां तै लाल पीले हो रहे हो? लाल पीले नहीं हो तो के करां माँ, आज तो गुल्लू वाली बहू सींगां माटी ठा री थी कती। अरे माँ, आज तो कती अति आली, उस बन्नो ने नू नी बेरा मेरे तै के के कह दी। जा अमीर है ना, तो अपने घरां होगी, मेरे तै के बता किस इतने से माँ का देवा हवा। बेबे, कोई नया काम करया हो तो बता दो, ना तो ये तो रोज के काम सैं। और बेटा, तेरे मुंह तो शोभा कोन्या देता, तेरी तो बढ़िया लागे है। हाँ माँ। तो माँ, ये सारे कानून म्हारे खातर हैं ये। नाना जी, रुक जाओ, इसकी तो बढ़िया लागे है, थारे छोरे की बहू लागे है। मैं लागूं इस घर की नौकरानी, मैं ना किसे की बोड़िया, ना किसे की बहू, कुछ नहीं हूँ मैं इस घर में। तो कितनी समझा ली, अगली के पल्ले ना पड़ती। तो ना पल्ले पड़ती तो अगली ने बिठा के समझा ना तो भेज दे अपने घर ने। मैं भी काम करण खातर कोन्या इस घर में, बस जितनी वा बहू हो उतनी ए मैं बहू हूँ, और मैं तो बल्कि ना बड्डी हूँ। मेरे तै तो उसने चाय पानी देनी चाहिए खाट पे बिठा के ने। अक ले दीदी, तू पहला आ रही है, तन्ने पहला साल काम करया है। हाँ, फिर उसने कह्या करें जिसके पल्ले किमे पड़ता हो, अगली हमने मान्या कोन्या रही किमे। तो उसके तो पल्ले जिंदगी भर कुछ ना पड़े, तो मैं जिंदगी भर नुए नौकरानी बनी हांडे जांगी के? भाई, ये पानी कती सिर के ऊपर तै जा लिया, इब तो है ना फैसला करे दो, आड़ै रहवै तो इज्जत तै रहवै, अर ना तो भाई बुला के इसके बाबू ने और उसके हवाले कर दो। तू जाणे न्यू कह और तेरी बेटी जाणे, हमने बीच में ना तलो। सही कहो है माँ, ये रोज रोज के सांग म्हारे बस की कोनी कढवाणे। आज तो माँ सौ का तोड़ करे दे, गरीब जरूर हूँ पर परिवार मेरे भी है, राखणिये मन्ने भी है। तो क्यों जाणा है जब कहण लाग रही? आज उसके बाबू धोरै कर दो भाई फोन और बुला लो आड़ै। रोज रोज रांडन पुत्ती करवाणी म्हारी बस की भी कोन्या। यो तो एक दिन होणा है, ठीक है। उसने आड़ै राखां तो के हिसाब तै राखां, कोई न्यू तो बता दो हमने। अरे माँ। अरे उसके आगे आगे ओड़ बूढ़ी लुगाई में काम करण लाग रही, उसके जूठे कासणां नै माँ मांजण लाग रही, या उसतै बड्डी रही, इसकी सेवा या करण लाग रही, और म्हारी जान लेगी के वा, हैं? संस्कार तो कोनी उसमें, कह दे गुल्लू ने, फोन कर देगा। कह दो, थम ए कहते सुथरे लागोगे ना, फिर वाए बात सै, भाभी तो पाड़ तै वाड़े करवाण जोगी होया करे, कह देंगे जब बे। मन्ने तो कह दी थी माँ, कह दी उसने। अरे भाई, मैं कहूँगी, फोन करूँ उसके बाबू धोरै। गुल्लू कित सै? बेरा कोनी कित सै। गुल्लू रे, कर ल्यो काम तम। ए गुल्लू। अरे बेरा है, बात के होगी? अक बालकां बरगी थी, राखणी कोन्या आई, राखणी कोन्या आई, इसने काम बुराई होणी है। कर दिया फोन? कर दिया भाई, गुल्लू धोरै करवाया था फोन, आंता ही होगा। अरे ठीक हो जाएगा, ये रोज की रांडन पुत्ती होण तै बढ़िया आज सुलझेड़ा होए जाओ। अरे टूक भी नसीब ना होते। हाँ तो ठीक सै, म्हारा तो इस छोरा के और फोड़ दिए कती। कहूँ रे, इसकी जिंदगी हराम कर दी। राम राम सर। राम राम जी। बैठ जाओ। कुर्सी ले। कुर्सी ले। के बात होगी जो चाणचक तणी फोन करया? बात तो ली, कही थी, मैं आऊँ 2-3 दिन में। बात तो जी घणी बिगड़ ली। चौधरी साहब, थमने भी किमे जिकरा ना करया, अर म्हारे में कोई कमी थी तो पहले ही बता द्यो, क्यों रेड़ कढ़वाई म्हारी? सौ बातां की एक बात सै बाबू, जो उस दिन तमने कही थी ना, अक उड़े आके जवाब दूंगा, हमने बस वो जवाब चाहिए बस। अच्छा, नू बुलाया हूँ के? म्हारा कति नशा पाणी प्या रख्या है। हमने सारा कुणबा ने पूरी कोशिश कर ली, अक इसने अपना बना ल्यां, अपना बना ल्यां, वो बनना ही ना चाहती। सुणे के? बुलाओ सै कित वा। सुणे? काजल। बाबू, राम राम। राम राम बेटा। के सुणन लाग रह्या हूँ मैं? क्या हो गया? इन्हें बुलाया सूं मैं उरे। हम बुलाए तो पूछ ले बाबू इनका। देख लिया बाबू, जवाब देण का तरीका देख लियो, कितना सुथरा है इसका। तो क्या गलत कही है? एक बात बता ने, जिसी बात उसी कही जागी। अर बाबू, शिकायत तो मन्ने थारे ते भी है, क्योंकि यो परिवार झेलना पड़ रहा है ना, तो थारी एक गलती की सजा मैं भुगतण लाग रही हूँ। कौन सी गलती की बात करे है? और के गलती कर दी मन्ने? मैं बताऊंगी जी गलती के कर दी। मन्ने पूरी कोशिश कर ली अक मैं इसकी माँ बन जा, पर इसका माँ वाली इज्जत हजम ना होती। इसने पूरी कोशिश कर ली अक इसने छोटी भाण बना कर राखूं, ना या इसकी इज्जत करती। और रही बात मेरे छोरे की, पागलां की तरियां आगे पाछे हांडी जा है, इसके मुंह न देखता, फिर भी या इतनी इज्जत नहीं कर सकती अपनी धणी की। बाबू, इनने ना अपने रांडी रोणे अलग लेवल के न्यारे चलाणे हो, इनने नू बनना हो है कि ये बहुत मजबूर हैं, पर मन्ने सारी हकीकत बेरा है। एक बात बताओ, हैं? हाँ, तू बता दे। थारी बेटी थी मैं। हाँ। अपने घर में किस चीज की कमी थी बाबू, जो तन्ने यो घर ढूंढा मेरे खातर? ये लोग, यो परिवार, के इसे लायक थी तेरी छोरी? इस घर में के कमी है? के कमी कोन्या, एक एक रुपये खातर ये तरसे हैं और वो दिन रात खुडा में पड़ा रहे है। के इज्जत है गांव में उसकी? इज्जत तो कमावे है ना। और तू बेटा पूछे था ना उस दिन, अक मन्ने थारे में के देख्या, तो सुण आज मन्ने थारे में के देख्या है, बताऊं? हाँ, बताओ। ये इज्जतदार आदमी है, मेरे धोले बाल नुए ना हो रे। मन्ने समाज देख्या है, खूब रिश्ते देखे थे मन्ने, लेकिन उनने तेरे गैल न बेरा के दिखे था, तेरे बाप की जमीन जायदाद, उसकी दौलत, लेकिन इनमें कदे भी वा बू नहीं आई, ना इनने तेरे पीछे का नू देख्या, अक इसके गैल ने कितना धन सै। अर इनने मेरे ते मांग करी थी बेरा किस चीज की, अक हमने बेटी संस्कारी दे दिए, संस्कार होने चाहिए उसमें। इनने ना धन देख्या, ना दौलत देखी, ना तेरे पीछे नू देख्या कि इसका माँ सै के भाई सै। ये सब कहण की बात हो बाबू, सबने बेरा जब भाई कोना तो सब किमे थारा है, आज नहीं तो तड़के। कहण की बताऊं, यो बटेऊ गया था दो दिन पहले, इसने एक के बात कही थी और एक के बात पूछी थी, अक नू बता दे मेरे रिश्ता क्यों करया? मन्ने इनके संस्कार देखे हैं, इनमें प्रेम देखे है एक दूसरे के परिवार खातर। और तू किस चीज का घमंड कर रही है? दौलत का? हाँ तो है तो घमंड होएगा। कमाई थी कदे? तो बाबू थारा है, वो मेरा ही तो है। फिर मेरा सै तो, तेरे खातर कमा रख्या है। अरे कमाया तो मन्ने नू था, अक औलाद मेरी शांति ते रहे, सुख ते रहे। जित उसने ब्याह उठे परिवार में सुख शांति ते रखे। इसने माँ कोन्या, इसके माँ का प्यार मिल जाए इसने उठे। और तू के करण लाग रही है? इन्हें दोषी ठहराण लाग रही। या मरोड़ करे ना, जिस दिन कमाण लाग जा, मेरा नाम हटा के उस दिन मरोड़ करके दिखाइए, समझ गई? और सुन ले अगली, मेरे मरया पाछे या सारी जमीन जायदाद दौलत इस बटेऊ की है। और तन्ने करूँगा आज जांदा है बेदखल। कैसी बात करे बाबू? नू क्यों कर सके तू अपनी औलाद गेल? क्यों? जी तू तेरे बाप की नहीं मान सकती, उसकी इज्जत नहीं रख सकती, तो मेरी के लागी? इसी बात ना बाबू, मैं तो सिर्फ इतना चाहूँ थी, या तो ये मन्ने घर ते काढ दे या तलाक ले ले। तो घर ते जाना है ना, वैसे गेट खुला है और मेरा गेट वो बंद है। ना बाबू, थारे बिना मैं कित जाऊंगी? कमा, और जित तन्ने बेरा पाट्या की ढाल कमाया करें। गलती होगी मेरे पे। गलती मेरे पे मन्या मांगे, गलती मांगनी है ना तो इस तेरी माँ ते मांग। गलती मांगनी है तो आ तेरी भाण सै, उस तै मांग। गलती मानना है ना, तो इस रिश्तेदार तै मांग। और माफी मांगणा चाहवै सै तो घर में सब तै बड़ा नाता जेठ का होया करे, इन तै माफी मांग। मेरे पायां में गंगा कोन्या बहंदी। बेटी, म्हारे धोरै धन कोन्या, पर इज्जत बहुत कमाई है। मेरा आदमी छोटे छोटे बाळकां नै छोड़ के मर गया था। मेरे बाळकां नै क्यूकर दिन काटे हैं, मेरा ही जी जाणै है। मैं न्यू तो ना कहंदी माँ। मेरे बाळक एक एक चीज के नदीदे रहे हैं, अर इतने बड्डे कदे सपने भी ना देखे उननै। तेरे बाप का भला हो, जो इतना बड्डा साहूकार हो के अर अपणी बेटी मेरे घरां दे दी। म्हारे तै जो गलती हुई हो ना, तो बेशक माफ कर दिए। अगर तू जाणा चाहवै ना, तो आज तेरा बाबू आड़ै खड़ा है। गलती तो शायद सारी मेरी है इन सब में, पर साची बात बताऊं ना, मैं बस इतना चाहूँ थी, अक तम मेरे ते दुखी होके मन्नै तलाक दे दो, क्योंकि मन्नै नू लागे था अक मेरा बाबू किसे की बातां में आ रहा है, जब उसने यो फैसला लिया मेरे खातर। पर आज मेरा बाबू दूर हो मेरे ते, ते तन्नै मैं माफ ना करी ना। मैं नू ना कहंदी कि मैं एकदम सुधर गई या पलट गई, पर मन्नै नू देखा है, जो आज मैं ना सुधरी ना, तो मेरे ते मेरा बापू जिंदगी में हमेशा खातर चला जाएगा। तेरी एक माफी मन्नै मेरा बाप लौटा देगा। खड़ी।